इ त ठीक ना। तो इहे हटे हमार घर दुआर भी इहे बाटे और इहे हटे आंगन। ठीक ना। तो रउआ सभे देख सकतानी और ई हमरा आंगन में बैगन रोपाइल बटे। बैगन हटे रउआ सभे देख सकतानी लो। बैगन रोपाइल बटे और में पापा कुछ रोपले बानी और ये सब ईंटा वगैरह जितना बा उतना सब ये सब अपने बाटे। ठीक ना। तो रउआ लोग से देखावत तनी हम ओने नहीं जा पावत कि ओने केहू बाटे यही से। तो देखी लोग रउआ सब इहे हटे हमरा। गुड मॉर्निंग दोस्तों, नमस्ते, प्रणाम। तो कैसन बानी रउआ सभे? आशा करतनी कि कहीं भी होखबलो, स्वस्थ होखबलो, मस्त होखबलो, अपना काम में व्यस्त होखबलो। तो हमनियों के स्वस्थ बनी जा, मस्त बनी जा, अपना काम में व्यस्त बनी जा। तो दिन के 2 बज रहल बटे और हम अपना ओसारा में बैठल बानी और तबीयत तो उतना सही नहीं है, बट सोचे तनी कि अब कितना दिन अपन चैनल के बैठा के रखी। तो आज ब्लॉगिंग करे के मन कैला सा। तो देखी हम अपना ओसोरा में बानी और देखाओ तनी रउआ के। देखी ये हमार हटे छोटा सा ओसारा और वो हटे बाहर के नजारा रउआ सभे देख सकतानी लोग। देख सकतानी रउआ सभे ये बाहर का नजारा हटे और ये हम बानी अपना ओसारा में। तो ब्लॉगिंग तो कितना दिन हो गई हमरा बनावले। ब्लॉगिंग नहीं कर पावत आजकल, खाली तबीयत खराब के चलते, बट अभी थोड़ा थोड़ा सही बने। तो सब बर्तन अभी यहीं पड़ल बटे, अब जाता नहीं सब साफ करे के बटे। ठीक ना। साफ सुफ कर ली और देखाओ तनी बाहर के नजारा वालों से। तो हम अपना आंगन में निकल गइल बानी और ये तरह सब देख ही बानी लो कि हमार घर हटे। ये तो सब देख ही बानी लोगे और ये हटे हमरा आंगन के नज़ारा। हम यहीं पे खाना बनाए नहीं। तो देखी लो का हाल भइल बटे बारिश के चलते और हेदे कटरेन धइले बनी, चूल ढक के रखले बनी। देखी लो का तासा भइल बा। देखी लो ये हमरा चूल के दासा बा जहाँ हम खाना बनाइले और ये सब का नज़ारा रउआ सब देखते ही बा। ठीक ना। तो इहे हटे हमार घर दुआर भी इहे बाटे और ये हटे आंगन। ठीक ना। तो रउआ सभे देख सकतानी और ये हमरा आंगन में बैगन रोपाइल बटे। बैगन हटे रउआ सभे देख सकतानी लो। बैगन रोपाइल बटे और में पापा कुछ रोपले बानी और ये सब ईंटा वगैरह जितना बा उतना सब ये सब अपने बाटे। ठीक ना। तो रउआ लोग से देखाओ तनी हम ओने नहीं जा पावत कि ओने केहू बाटे यही से। तो देखी लोग रउआ सब इहे हटे हमरा
और ये है देवाल, देखी लो कितना सारा ही कुल देवाल में है कुल भुअरी धल बा। तो ऐसा भुअरी धरल बा देवाल में, ठीक ना। तो अब वीडियो के करतनी बंद, न तो ज़्यादा लंबा हो जाई तो रउआ सब दिख ना पाए लोगिन। अब यही जी बंद करतनी। हाँ, अगर चित हमार वीडियो अच्छा लगी तो रउआ सब चैनल के सब्सक्राइब लाइक शेयर जरूर करे लोगिन, ठीक ना। तो देखी लो है आम के पौधा बाटे, कितना सुंदर कितना सुंदर आम के पौधा बाटे। ये रहल हटे एगो आम के पौधा, 2-3 गो पेड़ रहल हटे, मतलब छोटे छोटे रहला। तब पापा जी एकरा के कोड़ के लिए के होने लगैले बानी नहरी पर। ये घरी रूनी के पेड़ बाटे, तो उ तो कोड़े वाला नहीं खे, उ तो काटे वाला बाटे, ठीक ना। तो ओकरा के तो कटा जाई, लेकिन हेते हेते पौधा रहल हटे तन पापा लिए के लगा दिल बानी। तो रउआ से हाथ जोड़ के विनती करते कि हमार वीडियो अगर जे अच्छा लगी तो रउआ सब चैनल के सब्सक्राइब लाइक शेयर जरूर करे लोगे, और ज़्यादा से ज़्यादा सपोर्ट करी लोगे रउआ सब।